তার চাল্লা বাটা তাহাকে নিয়ে উসড়িলা ভুলিয়া লাগছে কিন্তু গুরু বিনা যে গুরু ভক্তি করি পারিছে গুরু বিনা তাহাকে কেনতা কেনতা লাগি যাইছে সখা তো ব্রহ্মা বিষ্ণু শিব কাহাকে গুরু করथिले আগো আদি মাতা গর্ভ ব্রহ্মা বিষ্ণু শিব নিরতে খেলে জন্ম আগো গুরু ন করিলে গো সিদ্ধ ন হইব আগো গুরু ন করিলে সিদ্ধ ন হইব আগো মর্ধন আগো ব্রহ্মা বিষ্ণু শিব জান গো সজনী ব্রহ্মা বিষ্ণু শিব ধন तो आगे माता चिंता कले जे मोर ब्रह्मा विष्णु शिव इमाना तिनी भाई जन्म हेले हेले गुरु नै कले इमाना सिद्ध नै हे पारो आर मुई केनता करबी काहे के गुरु कर बोली के कहमी बोली चिंता रे पड़ी तो आदि माता केनता करे गो आगो निजर अंगरु नमटे काढिले गो अरे एक पुत्र करे जन्म से पुत्र ना काना कहत आगो वासुदेव बोली से पुत्रर नाम दुति गो वासुदेव बोली से पुत्रर नाम आगो ब्रह्मा विष्णु तिनी जन गो सजनी गुरु रे कले बरण ब्रह्मा विष्णु शिव आगो जन्म हेले किंतु आदि माता पछे गुटे पुत्र जन्म कले तार ना वासुदेव आगे बाबू तो से ब्रह्मा विष्णु शिव से वासुदेव के गुरु कले आर वासुदेव के गुरु रूप रे मानले से लागि कहे सन आगो गुरु न मणि बनर दुति गो गुरुटी साक्षात ईश्वर आगो बाबू आर पदे कामली को लखाई जाय कामली छन गो आगो गुरु गो न मणि बसान आगो गुरुटी गसे सबवन आगो बाबू जणे जदी जणे के गुरु कोला ताके छोट नि बोलबो हो बिला तो काथि लागी तार पदटे एकर आत्मा रे जते बेले रची जई छी से छोट हेले भी आमर लागी से गुटे कथा आज्ञा माने आमके 50 टा प्रश्न पत्र उठम आगे बाबू ई माने गुटे हमर गुरु आगे बाबू काथि लागी जदी भी आंसर से नहीं जानमु जेई करी आंसर से हमें बुझी पा क्या बात आगे बाबू तेनु करी माने जदी प्रश्नटे कोले गुडी आमे उत्तर पाय सबली करी ई माने हमर गुरु होय आगो मर्धन आगे बाबू ठीक अछि गो मर्धन मोर माई के जेते जल्दी पारु छन जाओ ए मा तमर माई के न्यान जीवाटा चिमी पिला हां हेले गुटे छुटिया कथा दिगो ई मोर खयतार कथा काना कह जहां कमाला मजे उड़ै दउ छे मते उड़ौचू मते बुड़ौचू मते मानबा नि बोलछ आर केते मानम गई माईजी मने केते मानमु तमे हेले कहत मुनस बोली के डेली गुड़ रोगड़ू छे हाय हाय तमके गुटे कथाटे कहले मानबो काना गो मानबो से कथा कहले काना सेरा तुम्हें तोते नहीं मानबार का ओटे नहीं काम बोल ओस्कोटो जन का नाम से नेपुर हमारा सर्वश्रेष्ठ शांति को बलांग देखबार हरि बोल तांकर सह परिवार सुखरे रहो बलांग देखबार हरि बोल सदा सर्वदा चढ़ा पथरे कुसुम वर्षा हो बलांग देखबार हरि बोल धन रत्न परिपूर्ण हो बलांग देखबार हरि बोल और बारे हरि बोल और बारे हरि बोल और बारे हरि बोल आगो मर्धन आगो बाबू तो गुटे काम करबो गो काना गो ई तमर खयता नै गो तमर पति भी तमर पछे पड़बा मोर पति के अंदर पूरा मदद बुद्धि के दियो गो दुति गो तो तुमके बुद्धि देमी तो कृष्णंकर केतेटा नारी जानछ अष्टपाट आठटा कृष्ण दिने द्वारिका रे स्विच इरा पलंग पर सत्यभामा संगे आ राधा राधा बोल देली
কৃষ্ণ এটা অষ্টপাটবংশ সমস্ত কথা দেখ তো আমি আটা খাই করি আমার না টিকে হেলে কাতা নটপটিয়া খালি রাধা কাহা মোহনে দিয়েছে রাধা তো কাঁ বলি চিন্তা করিছ না এই কথা जो पत्रमा द्रौपदी की ए मां ठीक पूछो देख तो से पांचटा के गिटे रखे तो कां हला पत्रे गले आमे आटाटा माइकना रे गुटे पति के सेवा नि करी पान्ना आसे केनता देख तो पांचटा पति के एकला जने मन बुझौ छी आमे तार ठान के जो बोलार पत्रे गले तो द्रौपदी कां बोली कर ताहा के कहू जन तो प्रथम कथा कां बोली कर कहले आगो निजर स्वामी गजेते अरे करी दे बरु जोगार गो निजर स्वामी जदि 100 टका दिन को खर्चा करो जदि कमाबा आगो 50 टका खर्चा करिबो गो नारीर महत सार प्रकृतरे जदि नारी जाति हितिबु प्रकृतरे जदि स्वामी सेवा करतिबु प्रकृतरे जदि कुटुंब चलाबार नारी हितिबा निजर पुरुष 100 टका कमाले गुटे नारी 50 टका खर्चा करबार का कर मुहे लगो लिपस्टिक गुटे के 150 टका लौ छे आगो मर्धन सेतिन लागि कहिजे आगो प्रथम रे नारी जाति अटई अशांति मां हम नारी जाति के अशांति हेनबा वो प्रथम रे नारी जाति अशांति गिनी आगो मर्धन आगो बाबू आगो प्रथम रे नारी जाति ओटे अशांति गो ओटे अशांति आगो बाबू आगो जते अलंकार देले न होइब तृप्ति गो हेब तृप्ति मातृति हेबा का अरे प्रथम रे नारी जाति अशांति गो द्वितीय अशांति गो अरे जते अलंकार देले न होइब तृप्ति गो हेब तृप्ति तो द्रौपदी अष्टपाटबंशी कहूछ आगो बाबू तो जोड़े कर मनुष्य जदि चाकरी करथबा 20,000 टका घर के टुकाबा आगो बाबू तो तार माइकना मास का 10,000 खर्चा करि पारबा किंतु जोड़े कर पत्नी जदि जोड़े कर भर्ती करी कर दिन को 100 टका जदि आनला मास को 3,000 टका तो सेंसा पत्नी जदि हिदिबा 1500 खर्चा करी कर 1500 नहीं रखबा त से केते बेले कुटुंब पोषी नि पारे आगो बाबू आगो मर्धन आगो एमन त नारी के पुनी सती कहंती আর সদা সর্বদা তার পছে দিবা পতি গো সতে দিবা পতি আর সদা সর্বদা তার পাশে দিবা পতি গো সতে দিবা পতি गो आगो बाबू तो मनुष्य जेते कमोছে तार आधा जदि माइकना खर्चा करूचे আর ঘরর परिवार के जदि सुख शांति रे देखुचे आगो बाबू तो निजर पति भी से माइकना ठाने बसे जाय जे प्रकृत रे आमे गरीब लोग में 100 टका कमाई करान लेबी मोर पत्नी ई परिवार के भल से कमाउचे आर 2 टका अर्जन करी के रखिचे बोली करी से निश्चय भाबार तर 50 सब बेले होय आगो मर्धन आगो बाबू इटा 2 नंबर कथा केनटा गो आगो मर्दुती द्वितीय रे द्रौपदी बुझै चम
কাকে অষ্টপাঠ বলছি কা বলি বুঝাইছেন কা বলি করে বুঝাউছে আগ নিজের পতি যাহা গো ভাল পাউথিব গো পাউথিব আগ তার ঠানু পত্রি সতে ভাল পাইব ভাল পাইব মাইটা ওরে কথা কହୁছ কাগো যার প্রতি জন্য ফল পাওদা তার মাঝি প্রতি তাই অধিকা ফল পাও কেন মাঝি রে সোহেবা তুমি মানি কোজটা কত কথা কହୁছ ই গুটকে ফল পাবা যে মই পর তাক পর মানে মোর সোনা রূপা বি দেমি মোর খাই আরে সৌতেন খাইবু আমি ডাকমি দুদি গো কা হেলা গো যে তোমার প্রতি গুড়ে মাইকনা কে যদি ফল পাইলা তাহাকে তুমি ফল ফল নাই বলবা মা কা কেসে গো হেলে নিজর মনুষ্য কাহাকে বেশি ফল পাইছি জানি জগা আগো মাতা পিতা ঠার বড় দেবতা যে নাই গো নাই নাই আর সে মাতা পিতার সেবা কর তুই গো দুতি কর তুই দুতি গো তো নিজর শাশ শ্বশুরকে নিজর স্বামী তার মা বাবাকে যেতে ফল পাইছি তো গুটে নারী শাশ শ্বশুরকে স্বামীর নবী অধিকা ফল পাইবার তারপরে যে গুটে পতি নিজর পত্নীর আয়তে রহি পারছি কাথি লাগি সে চিন্তা করবা যাহিবি ଯିବା মোর মা বাবাকে তো ভলসে সেবা করুছে আর রখিছে মোর মাইকনা আর মুই কা খালা যে অলগা আড়ে মন দেমি বলবো আগো মোর ধন আর যদি শাশ শ্বশুরর সেবা নাই করব কেনতা হব জানি জগা আগো শাশু শ্বশুরর সেবা যে নারী নাই করে আর বয়স উৎপাত হই স্বামী কুগো নেই ডরে এগুলো মাইকনা অছন তো গর্ব তাকর দেহে গর্ব ভরি গরছে শাশ শ্বশুরর সেবা বলবাটা সেমানকে জনা নাই তো স্বামী সেবা বলবাটা তাকে জনা নাই তো এন্তা নারীকে কা বলছ আগো এমন তো নারীকে সতে পিটা পিটা হন্তি বিটপি বলি আর অন্তকালে লোভ হইছে নরক গতি দুতি চয়েলি গো তো নিজর মনুষ্য নিজর শাশ শ্বশুরকে যেতে ভাল পাবা তো গুটে কুল বধূ যদি হিতবা শাশ শ্বশুরকে মনুষ্য অধিকা ফল পাইলে কাথি লাগে সে মাইকনা নিশ্চয় সংসারে সতী হেবার তার পছে পছে সদা সর্বদা পতি গুড়ে হইবা এটা 3 নম্বর কথা কই চন্দ্রপতি অষ্টপাঠ বলছিকে হেলে 3 নম্বর কেন থাক কথা কেনটা কইছন জানি জগা আগো মর্ধন আগো তৃতীয় রে মোবাইল অপমান দে লাগো অপমান সখা তো 3 নম্বরে কামলি করে কইছন কেড়ে সুন্দর ভাবে আমি তামিলনাড়ু দুটি গো নিজের পত্নীকে ঘরে ছাড়ি দেই তো কাথা লাগি যাসু ঘরে কেতা করে ফলসে চলবে বলবে বলি দুইছো দুই পয়সা যদি রোজগার করে পঠামি মোর মাইকনা মোর মা বাবার সেবা টিকে করবা কি মোর পৌঁছিকে পাঠ টিকে পড়াবা হইবিলা বলি কি মোবাইল দিয়ে দেই করে যাসি হেলা তামিলনাড়ুকে যেতে বলে মনস বলে গলে সে মোবাইল কেনতা হেসি মাস পুরি গলে আগো বাবুর বা দেখো তো কেনতা সরে যে পয়সা সরি গলা মা পয়সা সরি গলা নাই বলি পয়সা পকাই দিও পয়সা যদি পকাই দেলা সে চিন্তা করবা আগো পতিকে পুরি ছাড়িব প্রেমরে তার মন আর অসতি হইব দুটি জানি থাও গুণ জানো কোন নিজর মনুষ ছুটা হো কেপা হো কোড়া হো অন্ধলা হো জানাবি হো পতি হি পতি क्या बात তো কাথি লাগি মোর মাইকনা ঘরের পরিবারকে সুখরে রাখবা বলি মোবাইল তে দেই দেইবার রোজগার করি যাবা মাস
কাঁথি লাগে মাইকিনা লাগে কমে করা हां गो সে মাইকিনা সে জিনিস কে আনে ভাবা मा का करमु आमे जामे मु तो इंस्टाग्राम खाली देखते হেতা তো খায় লাগলো তোতে मा तमे तो ड्यूटी रे थिबार और কথা ही পারবে না ও মুই তো রোজগার করি মুই তো অনেক কথা হি নাই পারে এতে আমি ইনস্টাগ্রাম টি দেখতে এন্তা মাইকিনা কেনতা করছন জানছ কেনতা করছন এন্তা মাইকিনা ছ পিলা ধরি পলাস পড়াশোন নে পড়াবে मानी पलाबु कहले मुरे वीडियो আগে মর হন আগো এমন তো নারী কে সাথে পিটা পিটা দিগো বিটপি আর অন্ত কালে ভুগি বসে নরকর গতি গো সতে নরকর গতি ना गो मानु तो चौकी उठे हला बसी के बजा तू जा बोल দুতি গো তো পহলা উপদেশ মানি থিব हां केंटा যে মনুষ্য 200 টাকা কমে করে আনলে আয় জানি করে ঘর করব हां गो बाबू নাই গাব তারপরে যে পতি তোমাকে ফল পাইবা তো 3 নম্বর রে নিজর শাশ শ্বশুরর সেবা করব हां गो बाबू তো স্বামী সেবা করব তারপরে যে গুটে স্বামী নিজর পত্নী গুটিকে ফল পাইছে हां गो बाबू তো 3 নম্বর রে হে মোবাইল ফোন তো তোমাকে খায় লাগলা इंस्टाग्राम नहीं देखबो मानी देखले चोरी है बाका दुनिया केते दूर के गोला কেন কে গলান मा दुनिया नहीं कहलो अच्छा राती रे धरी के आउथिले ओदा बाटी छोड़े के नहीं छोनार काम नगो ना गो সখা তো রাধার সঙ্গে গুটে নারী চরিত্র বুঝাম দুটি গো ঠিক আছে মোর মাইকে আনদে बाबू तमे केन थिबो गो मते हे कथा आगरो नै कहत का मते केते घाटी देलन दक केतरा दांत देखि जाय इतने दा दुईटा हलो बाबू हे कथा नहीं कहि तो कागो बंदु छ जेना गो बाबू तमे केन थिबो गो पिला केन नथि मामू आगो कदम गो छ टीवी रे बसि दिबी एलो टीवी के नहीं थिबो तोला थिबो गो टीपी के जीबू नहीं किधर सोली पहले बोला केतला सोली पड़लो बेले नी कागो ऊपर रे मगो कहला हां हां बहुत है मोबाइल नंबर मामगो से पिला तो कहछन मोर राधा में ज्ञानी दे जीवा बोली हेले मते सांग के दियो नी का गो मामा कागे मते गो अबेर में माजी में सांग नहीं हनो जेना गो मामू रात्रि बेला एकला गले डर नहीं लागे छीने गो कांगड़ा का डरू छुए ए मामगो मोरा ए राजा गो मोरा केंता कोरी एकला जिमी मुई मामरा धिकार पुरा नहीं छाड़ा मते मामू तुम सतरा धिकार पुरा मामू गो ए मामू गो मोरा ए मामू गो मोरा राजा गो मोरा नहीं छाड़ा मते मामू तुम सतरा धिकार पुरा नहीं छाड़ा मते मामू तुम सतरा धिकार पुरा
মামু গো আর ছালি থি পড়ে কা করে গো লাগু আছে মতে ডরে এ দুতি বলি আখি মারি দেবে কান পিলা কে লাগুছে ডরে ছালি থি পড়ে কা করে গো লাগু আছে মতে ডরে এ দুতি বলি আখি মারি দেবে কান পিলা কে লাগুছে ডরে এ মামু গো মরা এ মামু গো মরা নেই চার মতে মামু তুমি সতরাধিকার পুরা নেই